नमस्कार, यहाँलाई कार्यक्रममा स्वागत छ। चियासँग साहित्यमा सातौं कप चिया पिउनको लागि आज हामीसँग हुनुहुन्छ कवि गीतकार कर्ण सञ्जय। आज हामी मैथिली साहित्य सुन्नेछौँ। यहाँलाई कार्यक्रममा स्वागत छ। धन्यवाद। मैथिली भाषा साहित्य, खास गरी साहित्य अहिले अलिकति ओझेलमा परेको हो कि जस्तो भानुहुन्छ, यो ठिक हो मैले भनेको? हो, हजुरले भनेको कुरा ठिकै हो। कुनै पनि भाषालाई जबसम्म उसलाई समर्थन र सहयोग राज्यबाट प्राप्त हुँदैन, त्यो भाषा, त्यो साहित्यहरू बिस्तारै बिस्तारै त्यो जनमानसबाट हराउँदै जाने एउटा प्रक्रिया हो। त्यसमा गइरहेको पनि छ। साहित्यमा पनि अति उर्वर भाषा हो, तर बिस्तारै यसको अलिकति राज्य र समाजबाट त्यति साह्रो यसले सहयोग नपाएर र खास गरेर चाहिँ हाम्रो साहित्यकारहरूले आफ्नो साहित्यहरूलाई चाहिँ प्रकाशन र व्यवस्थापन गर्न नसकेर पनि यसको अलिकति समस्या चाहिँ पक्कै भएको। मैथिली संस्कृति, मैथिली कला आफैमा झनै समृद्ध छ। यसको चर्चा विश्वभर नै हुने गर्छ। आज हामी तपाईबाट तपाईका 3वटा रचनाहरू सुन्नेछौँ। हजुर, यो के छ भने हाम्रो गाउँमा हाम्रो एउटा सामाजिक एउटा रीतिरिवाज व्यवहार जुन एउटा हाम्रो चाहिँ खास गरेर मृत्यु संस्कारपछि गरिने जुन एउटा पद्धतिहरू छ, त्यसमा चाहिँ हामी खास गरेर चाहिँ गाउँमा चाहिँ या यहाँ सहर पनि पिपलको गाछ, पिपलको रुखमुनि बसेर चाहिँ हामीले बाहुन पण्डित बोलाएर जुन कर्महरू गरिन्छ, त्यसमा भएको विकृति विसङ्गतिमा आधारित यो कविताले त्यसलाई चाहिँ अलिकति प्रस्ताउन खोजेको छ। त्यो विकृतिहरूमा चाहिँ अलिकति व्यङ्ग पनि छ र त्यसमा भएको समस्याहरूलाई गर्दा यो कविताले लेखिएको छ। म खास गरेर सुन्नुहोस् यो कविता। सरदुवा गाछ। सरदुवा भनेको हामी श्राद्ध गर्छौँ नि त, त्यो श्राद्ध गर्ने जुन थलो हो, त्यो थलोमा चाहिँ रोपिएको गाछलाई चाहिँ हामी सरदुवा गाछ भन्छौँ। त यसको कविता यसरी बस्छ। हमर पितामहक रोपल एकटा पिपरक गाछ, हमर पितामहक रोपल एकटा पिपरक गाछ पोखरि महार पर अनेरे हहाइत रहैत अछि। नहि कोनो हवा आ नहि कोनो बसात, तैयो बड़ उपकार हेतै लोक सबके मरैत काल बाजि गेला ओ बूढ़ा। हमर पितामहक रोपल एकटा पिपरक गाछ पोखरि महार पर अनेरे हहाइत रहैत अछि। नहि कोनो हवा नहि कोनो बसात, तैयो बड़ उपकार हेतै लोक के सबके मरैत काल बाजि गेला ओ बूढ़ा। से ठीक है, कारण हमर श्राद्ध हैत एहि गाछ तर आ हमर धियो पुता के, बाबा के भेलनि, पिताजी के और आनो लोक के। कर्मक बासनक हरबरोनाई, मृत्युक सुगंध, दुल्फी फूल, कटहर संगहि पिपरक पात, सबटा अशुभे अशुभक प्रतीक अछि ओहि गाछ तर। करता पैरक चिन्ह उखड़ल ओहिना, करता पैरक चिन्ह उखड़ल ओहिना, जो मोटा जाए, जो मिटा जाए तऽ दोसर तेसर हमर अंतर्मन में अपन मृत्युक छाह बैसि गेल। हमर अंतर्मन में मृत्युक छाह बैसि गेल। गाम छोड़ि पड़ेलहुँ, गाम छोड़ि पड़ेलहुँ, जाहि दिन आबि मृत्युक सुगंध दूरे बाटसँ नाक में सन्हिया। गाम छोड़ि पड़ेलहुँ, जाहि दिन आबि मृत्युक सुगंध दूरे बाटसँ नाक में सन्हिया। करेज कापि जाय महापात्रक चूड़ा दही खायल आँठि पात, खर बातिक खोपरि आ फुटलाहा चूल्हि देख। काटि देबै सरदुआ बिन अर्थक गाछ के, काटि देबै सरदुआ बिन अर्थक गाछ के, कतेको लोक के खेलक खायत मुदा कोना। एकर सिर सब दिन बढ़ले जाइ छै, एकर सिर सब बढ़ले जाइ छै, भैंसक ओरदो निरंतर। एहिसँ उपकार सबटा फूस, एहिसँ उपकार सबटा फूस। एकटा चेरा काठी काज नहीं देत, एकटा चेरा काठी काज नहीं देत। पीपर जरोनाई गाय खाई बराबर, पीपर जरोनाई गाय खाई बराबर बाबा के कहबी छलनि, गाइए अस्तित्व मिटा देबै, अस्तित्व मिटा देबै। मोन अघोर भऽ गेल मुदा खो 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 खटरा, खो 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 कऽ कऽ खटरा खखियाल जखने कुरहरि उठेलहुँ। खो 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 कऽ खटरा खोखियाल जखने कुरहरि उठेलहुँ। मालिक कनि थमि जाउ, मालिक कनि थमि जाउ, मालिक खो खो खो। सौंसे गाम में 2टा गाछ अछि, सौंसे गाम में 2टा गाछ अछि। एकटा डिहबार बाबा के आ दोसर यह सरदुआ पीपर।
सौंसे गाम में दुएटा गाछ अछि, एकटा डिहबार बाबा के आ दोसर यह सरदुआ पीपर। कतऽ जेतै लोक, कोना हैत उदिन देवता पितरसँ। किछो हो खटरा हम काटब एहि गाछके, किछो हो खटरा हम काटब एहि गाछके। हमर करेज पर ठाढ़ भेल अछि जेना, हमर करेज पर ठाढ़ भेल अछि जेना। तऽ सुनू, बेटा मरि जायत कोनो परवाह नहि, बहु राँध भऽ जायत मुदा हम काटब। सुनू, बेटा मरि जायत कोनो परवाह नहि, बहु राँध भऽ जायत हम काटब। सौंसे गामक धियापुता खेलाइ छै एहि गाछ तर, सौंसे गामक धियापुता खेलाइ छै एहि गाछ तर। साक्षात मृत्युके छाहमे मल्लाह सब जाल बुनै छै, मल्लाह सब जाल बुनै छै, सुखबै छै, अल्लाह गबै छै। चिड़ै चुनमुन्नीके खोता छै, बाट बटोही जिराइ छै, होइ छै ने उपकार। मल्लाह सब जाल बुनै छै, सुखबै छै, अल्लाह गाबै छै। चिड़ै चुनमुन्नीके खोता छै, बाट बटोही जिराइ छै, होइ छै ने उपकार। खटरा खकाइस कऽ एक लोहिया खखार फेंक देलक हमरा मुँह पर। खटरा खकाइस कऽ एक लोहिया खखार फेंक देलक हमरा मुँह पर। लोक गाछ लगबैत अछि आ ई कटैत छथि, लोक गाछ लगबैत छथि आ ई कटैत छथि। धन्यवाद। अर्को गीत हजुरको बिन सुँगरक मचान। हजुर, यसको रचना गर्व र गीत सुनौ। हजुर, यो बिन सुँगरक मचान भने कस्तो एउटा यसको पछाडिको एउटा परिदृश्य कस्तो कल्पना गरेको छ भने, खास गरेर हाम्रो नेपाली समाजमा मान्छेको अहिले जुन रोजगारीको खोजीमा जुन मान्छे कतार, दुबई या बाहिर मुलुकहरूमा जान्छन् र त्यहाँबाट उत्पन्न हुने समस्याहरू, खास गरेर जब मान्छेले आफ्नो घर परिवार छोडेर हिँड्छ र त्यसपछि त्यसको पृष्ठभूमिमा त्यसको परिवारले हुने समस्याहरू कस्तो भोग्छन् र त्यो समस्या कस्तो हुँदो रहेछ भने त्यो एउटा खास गरेर उसको परिवारले भोगेको समस्या हो। यो कस्तो हुँदाखेरि जब मान्छे विदेशी रोजगारीमा गएको हुन्छन् त्यसको एउटा यो झलक छ यो गीतमा। यो अलिकति लयमै गाइदिन चाहन्छु। हस् त, यो अलि यसको यसरी गीत अगाडि बढ्छौँ। काठको रो समान सन हमर जिन्दगी, गीतको शीर्षक छ बिन सुँगरक मचान। हजुर, यसो गीत अगाडि बढ्यो। काठको रो समान सन हमर जिन्दगी, नोर सकमला बलान सन हमर जिन्दगी। काठको रो समान सन हमर जिन्दगी, काठको रो समान सन हमर जिन्दगी। नोर सकमला बलान सन हमर जिन्दगी, काठको रो समान सन हमर जिन्दगी। वर्ष बितलै चारिम परदेश गेला हुनका, साउस ननद के सहै छी गैर बात ठुनका। वर्ष बितलै चारिम परदेश गेला हुनका, साउस ननद के सहै छी गैर बात ठुनका। शब्द सहलो न जाय अपमान के डंक, सब हमरे हाथ लागल अपजस के कलंक। सब जरत मुर्दा समान सन हमर जिंदगी, जरत मुर्दा समान सन हमर जिंदगी। नोर सकमला बलान सन हमर जिंदगी, काठको रो समान सन हमर जिंदगी। गामक खेती पथारी के भार अछि भारी, गामक खेती पथारी के भार अछि भारी। केकरा हम कहबै बिन पुरखक लाचारी, 6 मास के बौआ भेल पाँचम बरख के, 6 मास के बौआ भेल पाँचम बरख के। आओ गाम जल्दी नैन तरसे दरस के, थुकल पिकदानी में पान सन हमर जिंदगी।
थुकल पिकदानी में पान सन हमारे जिंदगी, नोर सा कमला बलान सन हमारी जिंदगी, काठ कोरो समान सन हमारे जिंदगी। सबक टहल टिकोरा करै छी बिन कहने, घरक लोक सब हमरा अछि उल्लू बनेने, फिर छाका न गेलहुँ न कहलहुँ सब बात, फिर छाका न गेलहुँ न कहलहुँ सब बात, बेगरता में केकरा के ठार होइ छै साथ, सार्वजनिक दलान सन हमरे जिंदगी, सार्वजनिक दलान सन हमारे जिंदगी, नोर सा कमला बलान सन हमर जिंदगी, काठ कोरो समान सन हमारे जिंदगी। अंतिम, हमर जीवन के मोल तराजू पर राखल, अहाँ कोना छी थाह नहीं हम छी बाँचल, हमर जीवन के मोल तराजू पर राखल, अहाँ कोना छी थाह नहीं हम छी बाँचल, पर्दा उठल नाटक के सबटा देखार भेल, पर्दा उठल नाटक के सबटा देखार भेल, अपन अपराध सब कोई चिन्हार भेल, बिन सोंगरक मचान सन हमारे जिंदगी, बिन सोंगरक मचान सन हमारे जिंदगी, काठ कोरो समान सन हमारे जिंदगी, नोर सा कमला बलान सन हमारे जिंदगी, काठ कोरो समान सन हमारे जिंदगी। धन्यवाद। साहित्य भनेको यसलाई परिभाषामा बाँध्न धेरै गाह्रो कुरा पनि हो। यसलाई अब अनेक विद्वानहरूले आफ्नो किसिमले परिभाषा गरेका छन्। त साहित्य समाजको एउटा भनिन्छ कि एउटा ऐना जस्तो हो। साहित्यले समाजलाई चाहिँ आफ्नो अनुहार देखाइदिन्छ कि तपाईँको अनुहार यस्तो छ। हामी कहिलेकाहीँ आफ्नो अनुहारलाई धेरै राम्रो भनेर मक्ख परिरहेका हुन्छौँ। त साहित्यले कुनै बेला यस्तो अनुहार ऐना देखाइदिन्छ कि तपाईँ कस्तो हुन्छ, के हुनुहुन्छ, तपाईँको राज्य, तपाईँको समाज के छ, कस्तो छ स्थिति। साहित्यले त्यसलाई चाहिँ खास गरेर त्यसलाई विभिन्न माध्यमबाट विभिन्न विधाहरूमा प्रकट गरिरहेको हुन्छ। समाजलाई चाहिँ साहित्यले चाहिँ बाटो देखाउने एउटा काम गर्छ। यो साहित्यको एउटा चाहिँ धर्म पनि हो र साहित्यले गर्नुपर्ने काम पनि हो कि एउटा हाम्रो समाजलाई चाहिँ अग्रगामी दिशातिर नयाँ सोच, नयाँ परिवर्तन सोचमा नयाँ बाटोमा देखाउने र जनतालाई खास गरेर जसको लागि साहित्य लेखिन्छ, जसको लागि हामी साहित्य लेख्छौँ, त्यसलाई चाहिँ खास गरेर चाहिँ माथि कसरी उकास्ने, त्यसको सोचलाई कसरी अगाडि बढाउने, राज्यले र हाम्रो समाजले त्यसलाई चाहिँ कसरी समावेश गर्ने र अगाडिको बाटोमा चाहिँ हिँड्ने, साहित्य देखाउने बाटो चाहिँ त्यसरी हुनुपर्छ। कार्यक्रममा समय दिनुभयो, धेरै धेरै धन्यवाद। हस्, धन्यवाद। तपाईँले मौका दिनुभयो, बोलाइदिनु भयो, त्यसलाई पनि धन्यवाद। र खास गरेर यो हाम्रो मिडियाको साथीहरू पनि हुनुहुन्छ, उहाँहरूलाई पनि म धन्यवाद दिन चाहन्छु। र खास गरेर फेरि यो मैथिली साहित्यप्रति तपाईँको जुन एउटा आयो प्रेम आयो, त्यसलाई चाहिँ फेरि म धन्यवाद दिँदै बिदा लिन चाहन्छु। हवस् त, यहाँले पनि कार्यक्रम हेरेर साथ दिनुभयो, यहाँलाई पनि धेरै धेरै धन्यवाद। आज हामीसँग हुनुहुन्थ्यो साहित्यकार कर्ण सञ्जय। अर्को साता अर्का अतिथिका साथमा हामी उपस्थित हुनेछौँ। बिदा चाहन्छौँ। नमस्कार।